बड़ा ताटे ओइजा रहनी त कितना फोने पर लेचर झाड़त रहना है कि हाई कर भाव कर आ ओइजा मिले हो चल जात रहना है एजा त ये कहो बेर घर में झाका ही नहीं खावा चल परकल ठीक परकल ना ठीक कबो तो आइब आव तो के बताव तनी ना हो तो कि एक पल दूर ना रख अपनी अखिया से ये कहो बेर याद बाटे कि हाँ अब तो बिया के घर लिया दे नहीं तो हाँ याद करत हुई कि ना करत हुई क्यों मेरा ना झाके आई लग इ नहीं कि झाँक ले पता ना कैसन पेट में दर्द होता टे लागता कि गैस बना देले बा कि का बनैले बाटे अरे मेरे भाई अठनी मुस्की मत काटे नहीं तो हमार खून खौलता अब का करी अब पहले मिलत जुलत रहनी जा अब मुंह हो जा दो ये दिन पे हाजिर हो जात रहला त का कर मनवा मानी तब न लब या प्यार मनवा मान जाता टे मैया जी के देखो तरता देखो केहू से लब करी ना एकदम जिंदगी भर निभा देना अब का करी गलती हो गइल बा त का करी पेट में दर्द होता टे पता ना गैस हो गइल बा कि का हो गइल बाटे ये जे कोतर नहीं को जब मिले भेंट करे न होता हो तो नहीं रे तू के नहीं की देखत हम के ठीक नहीं के जरा तनी हमर बबुआ आवेला बाटे हां तो के तो बबुआ निक लागत टे लोग का कोई कैसन गंदा गंदा अछरंग लगाई की कर नैहरे से होवे ई थोड़ी जानी के कन मारदा हो जात रहल केहू ना लागे हम बानी न तोर पति बानी न देखो देख लिया अपन के घर में को लोग लगा दे दूसर के तो ना लगाई माई कही तो हम डाटबो करे के भौजी कही हम डाटबो करे बहिनिया छोटकी कही तो हैं वो के डाटा बोलम ना कि हम कोनो दिक्कत नहीं हम बानी हम प्यार आई बस छुटी न लिए न कि कुछ व्यवस्था कर देंगे दवाई वही खा लेंगे का जरूरी क्यों कि का कहत पहला प्यार का पहला निशानी हो हमार अरे पहला करत करत हम जिंदगी ले ली हला हमनी का प्यार का पहला निशानी है भगवान का दी हम फल कह के पहला फल कह के न खेलाई कूदे दी होला जाना कुछ हुआ जाई है लोग ठीक बा हम जानत रही कि अब माई सुनी त शादी बियाह होला तो 1 साल 2 साल 3 साल खेलल जाई जी आपको माई जनिया त का कहिया कि ई कुल का करत रहल से तो नहीं कि थोड़ी जनिया कि हमर लइका हो ये जात रहल कुछ ना हम बता दे बता दे भाई सच सच बोला हम तो डर की मारे कुछ ना बोला अरे हम बोल बेटा नहीं होकर हां बेटा है ओकर तो जानते नहीं कि बेटा है कोनो गलती नहीं के ठीक बाटे क्यों दूसर केहू नहीं खेल चुनौती देले काहे कि दूसर के होते ओकर मुड़ी में सर हम काहे के हम ना है हां तो तौरी के ह बस ठीक बा हम जाता नहीं सुन आज समोसा ले ले ना समोसा सही खाए के मन कर ठीक बा हो तारा खाती बोलत नहीं कि ओ जता आप कहत नहीं कि पैसा भेजब तू खाइल करिए समोसा त हम खात रहनी जरूर ठीक मैं पैसा कमा के तोहरे के दे ठीक ना हां ठीक बा मैं तिजोरी में हम के मद अपनी माई के दे हम के अमेरिका में भर दे जाई ठीक ठीक देखो हमके पैसा में भूलवा होता ना ये जो जिंदगी और खजवट नहीं हो गइल बाटे जब पैसा में भूलवा होता ना सास ससुर ननद देखियो से तो जिए न दियो सब देखो हमरा समझ में नहीं आवत काहे हमेशा कहते कि हमरा के चटक मोटक खाए के मन करत बाटे हैं हमरा तो बुझाता कि कोनो नया समाचार बाटे कि भले हमरा ले छिपावत हो लेकिन हम जानत नहीं हमरा आत्मा कहता कि नया समाचार बाटे हैं यावत जात रहल हवे तो मान तनी कि के जानते ऊंची नीच के लजने नहीं के बतावत कुछ अब चल तनी ओकरा ले पूछत ना बानी आ कि बतावो मान तनी कि खुशी के ना बात बाटे हो नया समाचार बात हां आ एकर होई तब त ठीक है बा नहीं त के जानता कि ओइ जा के हो कि केकर हवे का हवे चल तनी अच्छी तरह से पूछ त लजले काम ना न चली त हम सोचत रहनी है बाकी मान तनी हो खाओ के रही त कुछ खाई पी नहीं आ लड़चुई एगो एथू हो जाई कहे सकिन कर नाती एगो लड़चुआ है हो गई चलते न करके कैसे कह के भुलावा के या पूछे आ नहीं तो वो बुकरा से नती से कैसे पूछी हैं लड़का हो करले हम पूछलो ना बनी आई अपन पतो है तो भाई करले पूछ ले तनी आ नहीं तो छोटकी से पूछवा दे तनी इहो हो सकेला चलो पता ना मम्मी जी कहाँ रह गई आती तो सर सकरा खाना बना देती देखो तो कि लूक लग के दिन भर हुए बताओ ना साग बना सब्जी भर हुए कुछ नहीं खे का करतर हो बैठले बाड़ू अभी हाँ मम्मी जी बैठल बनी रोग कहाँ गई कहाँ गरनिया ना गरनिया बाद में कोनो बातचीत होखी ओकरा के तनी जाके ओकरा ले पूछा तो
आके कोनो नया समाचार नहीं है ना किसे के हां वो एथुनियर हो खतर होता टे बड़ा पर चटक मोटक खाए के मन करता है सच में का बात हम ओकरा से कैसे पूछ सके नहीं उ लइके हवे हम तरी कि तू हंसी मजाक क के पूछ सकतारू ये मम्मी जी अभी ढेर दिन हो तो नहीं खेला ये कैसे अरे जाके पूछो ना अब हम का बताई कैसे पूछ तो दाल में काला भाई मम्मी जी ठीक बा रुकी अभी जा तर नतिए तब के जनता कि एकर हो कि दूसरा के पूछले से नहीं तू चली बताओ और तुम तो हमर तो खुशी के बात बाटे एकर रही तो मान लगता नहीं कि चलो टेंशन मत ली मम्मी जी अभी जा तनी अब भुलवा के पूछो तनी का बताओ तनी हां जाता ठीक बा मम्मी जा एला तो तहार नाम दिमाग लगावनी आ साग सब्जी की नहीं के तो हम जतन तो लियो त न का चिंता बाटे हो आ तने ओकरा ले पूछ ली हो कि कुछ खाए का मन नहीं के न करो साला कुछ हो नहीं खे पेटवा में औरत कुल उल्टी हो जाता का भल जी कुछ बात है का ना वैसे कोनो बात नहीं देखिए अब हमारे से छिपावे लगनी देखिए हमार लाज लागता त एगो तो तू छोट बड़ू हम बड़ बानी आ तो से पहले हमसे पहले तोहार बियाह भइल बटे तू आइल बड़ू हम अभी 7 दिन आइले ना भइल आई कुल अरे कोनो बात नहीं की अगर रउरा हमरा के छोट बहन मानत है तो हमरा के बताई छिपावती ना छिपावत नहीं की लेकिन सच बात ये बनो के हमार खूब उल्टी होता टे आ खूब तीखा हाँ तो जाना तनी काहे उल्टी होता है हमार खूब डर लगता है छोटकू जैसे लागत ना कि हमारे ऊपर गलत अचरन लग जाए लेकिन अब हम का बताई भगवान जानते हैं और रउरो गजीब करी ना काहे के झूठ मूठ के अच्छा लगी अरे आपन बड़ुए बियाह कइले बानी तो होय आज न तो कल होइबे न करे ना यहाँ के ना शादी से पहले उहे जात रहनी है ठीक ना मम्मी जी जानी है त का कही कि लागत अरे वो मम्मी जी कुछ न कह मम्मी जी हमार हर बात मन हम जौन कहम तौने मम्मी जी सुनम ठीक बा टेंशन मत ली कोनो बात नहीं के हउए त उन्हीं के ना तो औरी के कर रहे हो आए उनके सिया छोड़ के हम किसी प्यारे ना करे ना चाहे शादी होके तब चाहे शादी ना भइल तो तब हम उन्हीं से बतियात रहनी है और आज भी तो उन्हीं का बानी चली रउरा लेटी चौकिया पे ना धीरे धीरे जाए हम खुद देह चक्कर आवत है हाँ यही ले कहते आराम कोई बहुत जरूरी बड़े खंटाई खाए मन करता ना हाँ जी हाँ तब ये बात है बाप रे बाप आखिर जौन बात के शक रहे उहे शक निकलल बताओ ठीक है ना मम्मी जी कहत रही ई लागो तक नैहरे के लेके आइल बिया आ का पता बबुआ जी के होगे हम पागल गल मैंने बबुआ जी कहे लगनी आदत पड़ गई हम का पता भैया जी के हर हुए कि कौन और के जाना ये दादा बताव ना अगर गांव समाज जानी तो का कही कि देख लो 7 दिन के लिए के लिए जरूर नैहर में खैले खेलले भी है तबे ना आखिर 7 दिन में थोड़ी ऐसे होला का करी ना कुछ भी ओके मम्मी जी से तो हम जाते मम्मी जी से सब बात बताए मम्मी जी जौन बात मन में सोचले बनी उहे बात सचे भरुए बहुते घाम लागता बतावा ना कबे कहनी एकले अब पानी है एगो तो चला चला थाक गइल बानी हमरा तनिका लुक लागता अजी हे जे बैठल बनी रोला का करी अजी एगो बात रोला से कहल चाहत हन बताई ना कही का बोल कह अरे आज भी ना दीदी जी का चिया बोलत है अरे बतिए ना सुनी नहीं ऐसे हमरा गुस्सा बढ़े लगे ना बोला बोला खाली जब देखो तब लड़ाई के मुंडे में रही ना वो बात नहीं माने चिहा बोलत है यही सब कहता है चिहा वाला बतिया बउए काम तो रोलो चिहा जे चिहा के कचिया तुम धके का बतिया बोल कोहनी है ना सही है बात बा मम्मी जी हमरा से कोहनी हुई कि लागो तो कि लड़की के लड़का होके बा बोल मैं पूछला हई अब रउरा से कहले बेकार बा जाई चलो हो वही मम्मी चलो का बतिया होते सब तो ये में लड़का होके बा हम ना कहनी तो ना चलू हो या कि इनकर हो कि केकर हो कहत है ना कि यहाँ के जात रही मिले हमारा से
एकरा ले पूछले रह तू तो हम ना छोड़ब जाए तब का करब जा रही है मम्मी जी, अब तो बियाह हो गए, अब का कर सकी ना। नैहरे के लेके आओ चाहिए जे के हो वो से काम मतलब इतना खातिर थोड़ा नहीं के पागल ई जानत होई ना पूछ ले में करो ले का करे के बाटे। अब बताई अब बियाह हो गइल तो घरों से तो ना भगाई, एती कर देखत है ना कानूनी अपराध बा, घर से लड़की के निकालल मारल जरावल यही ले ना यही ले कहानी दी का कर वो दूसरे के ओखो चाहिए करे ओखो। अब तो झके के बाद लेके चलही के न बढ़िए। अब के जन कैसन बिया जी नैहर में हेता ना खेल खा के आयल बिया आ लेके आयल बिया 7 दिन के ला शर्म बा कि ससुरा में जाए तो छोड़ा जाए तो का हल्ला करत और पूछे के करी धीरे से तो तू पूरा जनावे लागेलू। चलो ठीक बाटे जा तनी चौराई के साग ले आइल बनी जनलू साग रोटी बना दलो ठीक बा जाई। हां लेनी हम जातनी तनी दुआर पर भैंसिया के तनी लगावे के बेरा हो गइल बाटे ना दूध ले आई तो दिखा के ओकरा के दिन करिए अब का करबू। हां हां कैसे बड़की के भइल बा त ऐसे चलती है। हम कोनो गलत बात कर दी ना त हमरा के जजुआ के डांट त हेली बोलत हेली अब इज्जत न चल जाई। अरे बुढ़ियो कहिया बुढ़िया तो यार मन थरा बिया एक में दूगो लगावत रहेले। हाँ आइया हम करके आई रहती ना नैयर से लेके आई रहती तो देख ल जियल मुश्किल कर देता सन, घर में ना रहे देता सन, हमरा के तो जला के मार देता सन घर में। आई लेके आई बेटा ना घर से निकालल जाता है ना कुछ बोलले जाता रुए। और आजकल कहे के बड़ुए लोग कहेला कि माई होली सास माई दर्जा होली और माई का बाड़ी। अरे सही कहल बा केतनो सास ना केतनो प्यार दुलार दे दिए ना तो माई की हक ना जीत पहिया ना माई ना बन जी है। माई 9 महीना को के जन्म देल माईये कहाली कहल गइल माईयो के माई हो पुतो के माई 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 एक्शन। नमस्कार प्रणाम, हम खुशी गुरछ के बोलत तनी। नमस्कार प्रणाम, हम बनी अंजू सरगम। नमस्कार प्रणाम पूरा भोजपुरी समाज के कोट से गोड़ लागत नहीं हम सोनी सुमा। और वीडियो में देखबे कहीं आजाद कैसे का भइला तो रहो सबके वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करम जा शेयर करम जा और कमेंट बॉक्स में लिख के बताएं जा रहो सबके कैसा लागल है। ये वीडियो से लेते हैं विदाई, अगले वीडियो फिर मिलल जाए। नमस्कार प्रणाम।